दीपक साहू सतीश जैन जी के लिए कल एक वीडियो लाय रहे, ओमा आदमी मन के कमेंट जो अभी नहीं आत हे, झन भूला माँ बाप पार्ट 2, ओकर मैं ट्रोल कर रहे हूँ मतलब, तब आदमी मन के कमेंट, बाप, तैं जलन खोट्टा भाई, तैं जलन में मरत हस, तोला का करना है, ओमन के पैसा, ओमन का असनो मूवी बनाए। साले ओमन के, मैं एमा जलन वलन वाली बात नहीं, ओमन के गलती गिनवात हँव मैं। अगर एमा जलन वाली बात है, तो तुमन तो मोर से जलत हा, मैं वीडियो बनात हँव त। दीपक साहू बहुत टैलेंटेड बंदा हरे, ये बात से कोई दो राय नहीं है, बहुत टैलेंट है ओकर मा। लेकिन मोर वो वीडियो बनाए के मकसद ये रहिस हे कि हर मूवी मा ओइच ल मत पेला तुमन, अउ दूसर कोई बहुत सारा टैलेंट हवय हमर छत्तीसगढ़ मा, टैलेंटेड बंदा बंदी हवय, जेमन ला मौका देना चाहिए। हमर छत्तीसगढ़ मा कोई ऐसे बंदी या बंदा बता देवा, जे हा ऑडिशन के, मतलब, जेकर कोई नाम नहीं रहिस हे पहली, ऑडिशन मा पहचान, ऑडिशन मा गिस हे अउ ऑडिशन मा सिलेक्शन होके ओहा हमर छॉलीवुड इंडस्ट्री मा नाम बना लिस होही। चल, ओमन के पैसा, ओमन कसनो मूवी बनाए। तुमन के यही कहना है ना, कई झन यही कमेंट में लिखे, साला मोर मोबाइल, मैं कसनो वीडियो बनाओं, तुमन के का गांड जलत हे? चल, हमर छॉलीवुड इंडस्ट्री में कोई इक्का दुक्का मूवी ले छोड़ के कोई ऐसे मूवी बता देवा तुमन, जिहाँ किसान के हित के लिए बात हो रहा है, गरीबी, भुखमरी, लाचारी, भ्रष्टाचारी, हमर छत्तीसगढ़ में जो भ्रष्टाचार होथे, वो सब विषय में बात हो रहा है, ऐसे कोई मूवी बनत देखे हा तुमन? देखे हा? हमर छत्तीसगढ़ी मूवी मन ला ट्रोल करे के मोर एक ही मकसद रथे कि एमन कुछ अच्छा कंटेंट में मूवी लेके आए। मोर वीडियो से कम से कम एमन ला कुछ, अगर मोर वीडियो एमन के तक पहुंचत हे, तो एमन ला साला कुछ हमर गलती के एहसास तो होही। तुमन के बोले के तो हिम्मत नहीं होय कि जावा ही बकबक लव स्टोरी वाला मूवी देखा, आ जावा। कुछ वैल्यू क्रिएट होथे एमन के मूवी से तुमन के। मोर कमेंट सेक्शन में एक बंदी ऐसे है, जेमन मतलब जैसे दीपक साहू या फिर सतीश जैन जी ला थोड़ा सा ट्रोल कर दे हे, ओला पूरा भाई अकेले वो बंदी ह पूरा संभाल ले हे कि तुमन जलन में मरत, जलन में मरत हे करके। लगत हे दीपक साहू के कट्टर वाली फैन हे, कट्टर। कई झन बोलत रहथे कि तोर पास बस कुछ टैलेंट वैलेंट नहीं है, के बस दूसर कोई ट्रोलिंग करत रहता, तो कुछ कंटेंट वेंटेंट नहीं रहे, तो दूसर कोई की वीडियो उठा के अपन व्यूज लाता। साला मोर पास बस पैसा के कमी है, पैसा आन दे एक बार, तहन बताहाँ एमन ला एक्टिंग का होथे अउ कंटेंट का होथे तेला। चल तुमन के बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला मोर खुला चैलेंज, खुला, जेला टैग करना है कर देवा। एक मूवी में मोला लेके देखाए, एक मूवी मोर स्क्रिप्ट रही, एक मूवी मोर मूवी में पैसा लगा के देखाए, बड़े बड़े एक्टर मन ला पछाड़ देहाँ ना, तो मोर नाम राजेश चंद्र नो है। मोला पता है बे डायरेक्टर प्रोड्यूसर के वो हिम्मत नहीं है कि मन नया चेहरा ला मौका दे। अब तुमन थोड़ा थोड़ा दरिया दिली दिखावा, ए दे स्कैनर लगा के रखे हो, मोला थोड़ा थोड़ा बस पैसा के कमी होथे। जेला भी मोर मूवी स्पॉन्सर वगैरह करना होही, जे भी शॉप वगैरह तक मोर वीडियो जात होही, थोड़ा बहुत तुमन पैसा के हेल्प कर सकत हा। बाकी ऐसे नहीं है कि तुमन के पैसा डूब जाही, मोर जितना भी इनकम होही मैं बाद में तुमन ला लौटा सकत हूँ, अतना मैं चैलेंज कर सकत हूँ, अतना तुमन ला मैं भरोसा दिला सकत हूँ। और हाँ, जेला भी मैं अभी भी बोलत हूँ, जेला भी मूवी वगैरह में काम करना होही, जे अभी जितना भी जो भी जैसे जैसे भी हेल्प कर सकत हा, मोला डीएम करा फटाफट, जल्दी मूवी के शूट चालू करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, दिखाना है मोला टैलेंट अपन।